महादेव तो हमार ऊ काम कइले बड़े जो लाजे केहू केहू से कहे ना अब बिना कहले रहल जाओ ना कौन बात भैया महाराज ही का करता नहीं रुआ जी हां ये का करता नहीं का महादेव के रुआ गुटका दे देता नहीं हां एकदम बजाओ तो बड़ा ये सब माँ सरस्वती या महादेव के आशीर्वाद बा भैया ये हुई से सब भइल बा। महादेव से हमरा बहुत पुरान रिश्ता बा। हमरा जीवन में जौन भी भइल बा सब महादेवे न कइले बड़े। महादेव तो हमार ऊ काम कइले बड़े जो लाजे केहू केहू से कहे ना अब बिना कहले रहल जाओ ना कौन बात भैया बुझ गई तू एक बेर में हम बाबा धाम जाई तब लॉकडाउन में बंद कर दिले बड़े सन तो आज हम निकासी आ गई बनी तो बाबा धाम जब जाई गई नहीं तो हम देखी भाई लोग के बियाह होता हम दो चार लोग से कहा नहीं लेकिन हमारे बिया हुए ना होते रहे बस महादेव बस से गई नहीं सन मुल्किन के लोग रहे हम मुल्किन के दवाई ले लेनी सब लोग के दवाई इंजेक्शन सेवा करत गई नहीं तो लोग पूछे कि बबुआ कै रुपया भाई लोग बुझे कि दुकानदार हमें फ्री में थोड़े दिए हैं तो सही ये बात तो फ्री में काहे दे लेकिन हम दिमाग में रखले रहनी जे सब जना के सेवा क के सब जना से महादेव से कहवा देवे बिया जल्दी अब वहाँ गई नहीं सब जना से कहवा देनी हाँ दे बिया हो गई हाँ तो महादेव के शक्ति बा हमार बेटिया भइल सब महादेव के आशीर्वाद हो तो अभी है एगो यंत्र नहीं है शंख अभी वो सब बजोर बजाइले देखबो का अच्छा ए शर्मा भाई ए मतलब शंखवा ले आओ ना ले आओ बेगवा में बा ले आओ शंख तो भैया हम ऐसा बजा दी कि सारा नाथ लोही जाओ हाँ देखो ना तो हमनी के नकली भगत नहीं सनू हमनी के ओरिजिनल महादेव के सेवक हैं सन। अच्छा सुनो सब बात हो गई एगो मेन बात बताओ पूजा करे कब चले जाओ टाइम तो हुए गई बा हाँ तो नहा धोवा लो सब लोग तो साथे चलो ई नहाल लो गइल बलू नहाए ए नहाल ले बोलू नहाता लो ई मर्दवा भौक हो जालन प्योर भक्त हूं ना भक्ति तो है बेचारे के पास तो माने पहले कहाँ चल जाए पुरनका मंदिर वापस कि नया का हाँ चले कि पूजा वूजा हो जाओ का होखी सब बाबा सोचो तनी कि अब फिर आई में पूजा करे बाबा के हाँ तो एगो बहुत गंदा आदत बा गुटखा खाए के एकरा के त्याग दी बाबा के दे दी आज से ना खाए गुटका कौन जी गुटकुआ बाबा के सोच तनी दे दिए बरा ऐसे फ्री हो जाए ओकरा बाद बाबे खाए हम का भैया तोहरो मर्दे माथा सन्ना गइल बका तू मर्दे सब लोग महादेव के दूध चढ़ावेला प्रसादी चढ़ावेला आ तू मर्दे गुटका देबो हाँ तो एगो त्याग दिया ही उमे क्या करे के बाबा के दे दिए बाबा अपने लगे रखिए अब हमरा के छोड़ो बहुत दिन खइनी अब ना खाएंगे मर्दे तो बाबा के गुटका खाए के देबो महादेव के दे देते नहीं हाँ अब हम त्याग देते नहीं उन्हें के खाए ए महाराज ही का करता नहीं रुआ जी का ये का करता नहीं का महादेव के रुआ गुटका
दे देतनी हाँ हम तो ना खाए अब मुहे के खाए अब सर्वाहारी हई अब हम छोड़ देतनी हमार सकार नहीं किया यही काहे खातिर रउआ करतनी अब दे देतनी अब मुहे के खाए अब अपन एगो व्यसन दे देतनी वहाँ के और परिवार उनकर त गांजा पियला से हैरान बा तब रउआ एगो गुटखा दे देतनी वहाँ के तो उसे का अंतर पड़ेगा वहाँ से हम गला में उतना जहर लेके के चला जाएंगे थोड़े नीलकंठ बोलो जाला वहाँ के ए महाराज रउआ बुझाता कि वहाँ गुटखा देला के बाद कौन कौन एथी हो जाई ए मर्दे तो तू काहे इतना गरमा गइलो गुटका के नाम मा जाई महाराज वहाँ- महादेव के रुई देता रहे तो तू काहे बेचैन हो गइलो भाई ना ना तो वहाँ के महादेव के देव तो फिर महादेव बाद में महादेव के कामवा हमरा न करे के पड़ी बड़का भक्त बनी लोग। अच्छा ओ बुझली काहे खातिर माने महादेव जौन जौन सेवन करिले गांजा भांग तो शर्मा जी सेवन करते बनी आ अब जब रुआ गुटकवा दे देबा कहीं महादेव लगले फारे हाँ। तो महादेव के चेला है तो के फाड़े के पड़ी मामला ई बा अब बंद करा ठंडा बढ़ गइले